खबर म आगू बढ़बो अउ बात करबो लोरमी क्षेत्र के। लोरमी क्षेत्र के ग्राम पंचायत मोहनपुर अउ ग्राम पंचायत पथर्रा के बीच म मोहपाड़ नदिया हे, जिहां लोगन के आए जाए बर करीब 15 बछर पहिली पुल के निर्माण करे गए रहिस हे, जेन ह कुछ दिन पहिली क्षतिग्रस्त हो गे। एमा ठेकेदार अउ इंजीनियर के मिलीभगत बताए जात हे। बिना छड़ के उपयोग करे पुल के निर्माण करा दे गइस हे, संगे संग छत के ढलाई म घलो छड़ के उपयोग नइ करे गए हे। तो ठेकेदार ला सजा होना चाहिए, फांसी होना। एकमात्र मुख्य मार्ग जो लोरमी पंडरिया मुख्य मार्ग से जोड़ती है ग्राम पंचायत मोहनपुर और आश्रित ग्राम जूनापानी को, उसके बीचों बीच एक मुहपाड़ नाला है, उसमें एकमात्र पुलिया जो अभी क्षतिग्रस्त हो गया कुछ दिन पहले, इसके निर्माण में तैसे इसको बना दिया गया है और ये अभी वर्तमान में बुरी तरह से क्षतिग्रस्त हो गया है, जिसके कारण हमारे यहाँ मालवाहक गाड़ी, अभी किसान धान वान ले जा रहे हैं, उनको भी बहुत परेशानी हो रही है, गन्ना का फसल ले जाना है मंडी, वो भी परेशानी हो रही है। और ख़ास करके सुबह बच्चे इसमें जाते हैं साइकिल से, गाड़ी में, एग्जाम का समय भी, सबको तैयारी करना है, नहीं जा पा रहे हैं। तो हम प्रशासन से यही मांग करते हैं कि जो ठेकेदार, इंजीनियर, उस समय के जो भी इसमें मिलीभगत किए हैं, उनके ऊपर उचित कार्रवाई करके गाँव वाले को उचित सलाह दें, उनका मार्गदर्शन। त ठेकेदार अउ इंजीनियर के कारण घटिया पुल निर्माण होइस हे अउ ओखर खामियाजा लोगन ल भुगते ल पड़त हे।